मेरी एह् केह् हालत ऐ? एह्दे आने थमां पैह्लें में किन्ना बेफिक्रा हा। जि'यां मिगी कैद बंधन कोई था गै नेईं। पर एह्दे आई जाने दे बाद परमेश्वर गै जाने कुत्थूं आया। मेरे मना च बस इस्सै दी ममता समाई गेई दी ऐ। जे कदें एह् जाग उठी, ते इस घरा दा केह् बनग? एह् घर, घर कि'यां रौह्ग? वैद जी, वैद जी, तुसें गी मेद ऐ ना जेकर एह् हून जे किश एह्दे भागें च होग, बधी दी होग, तां कोई घटाई निं सकदा। चिकित्सा शास्त्र दे मताबक। हे मेरे परमेश्वर, केह् सेही होंदा वैद जी? शास्त्रें च लिखे दा ऐ जे अतरंग, गठियां, सर्दी जुकाम, सभनें दा कारण इक्कै होंदा ऐ। शास्त्रें च लिखे दा ऐ। इ'नें शास्त्रें ग्रंथें गी छोड़ो वैद जी, ते तुस मतलबै दी गल्ल करो। अ'ऊं अग्गें गै बड़ा घाबरी गेदा। तुस मिगी साफ-साफ दस्सो कि अ'ऊं केह् करी सकना। बमारै दी बड़े फिकरे कन्नै सेवा करने दी लोड़ ऐ। ओह् ते ठीक ऐ वैद जी, पर दस्सो बी कि'यां? ओह् दस्सेआ ते ऐ जे इसी कुसै बी ब्हान्ने घरा बाह्र निं जान दित्ता जा। पर वैद जी, इस निक्के ञ्याणे गी सारा दिन घरै दे अंदर रक्खने दा बी ते बड़ा मुश्कल ऐ ना। पर माधव, एह्दे बगैर ते कोई चारा बी नेईं। एह् सर्दियें दी धुप्प ते सि'ल, ओह् दवें इस ञ्याणे आस्तै माड़ियां न। ओह् ग्रंथें च लिखे दा ऐ। इ'नें ग्रंथें गी घड़ी-घड़ी कश्ट नेईं देओ वैद जी। तां इस मासूमै गी सारा दिन इस घरै दे अंदर रक्खने दे सिवाए होर कोई चारा नेईं? होर कोई चारा नेईं। शीतले बहावो च परखे आत्म। इ'नें श्लोकें गी छोड़ो वैद जी, ते तुस मतलबै दी गल्ल करो। एह् अग्गें गै अपनी मांदगी कारण किन्ना चुप्प ते कलमाई गेदा ऐ। तुं'दी एह् दोआई खांदे होए जि'यां एह् कच्चा मूंह बनांदा ऐ, उसी दिक्खियै ते मेरा कलेजा फटदा ऐ वैद जी। ओ, जिन्ना ज्यादा ओह् कच्चा मूंह बना, समझो जे दवा उन्ना गै ज्यादा असर करा दी ऐ। ओ, इस करी ते चौहैन रिखी ने गलाया, "यथो संध्या तथोपदेश, कटुता नितांत रम्या।" मेरा ते सिर खपी गेआ ते हून एह् बी I मोया। की भाई, अ'ऊं तुगी डंगदा ते नेईं? नेईं, नेईं, डंगदा ते नेईं, पर तूं ओह् शतान ऐ जेह्ड़ा जागतै दे सिर फेरी दिन्ना होन्ना। ना तूं ञ्याणा, ना तेरे घर कोई ञ्याणा, फिर तुगी डर कैह्दा? आ, पर में इक निक्का ञ्याणा जागत घर आंदे दा ऐ। अच्छा, कदूं? कुत्थुआं? ओ यरा, तुगी ते पता गै ऐ कि मेरी घरै आह्ली जागत गोदी लैने आस्तै कि'यां तड़फा करदी ही। ओह् ते बड़ी परानी गल्ल होई। तूं कदूं ओह्दी गल्ल मनदा हा, हैं? यरा, तुगी ते सेही गै ऐ कि जेह्ड़े चार पैसे मेरे गंढी हैन, में किन्ने मुश्कलें जोड़े। ते कुसै दा जागत आइयै मेरी सारी खून पसीने दी कमाई खाई समाई जा, एह् गल्ल मिगी कदूं सखलांदी ही। एह् सोचियै मिगी रोह् चढ़ी जंदा हा। पर एह् जागत, एह् जागत मेरे कलेजे कन्नै इस चाल्ली चमकी गेदा ऐ। अच्छा, ते हून तुगी खुशी ऐ कि तेरी एह् सारी कमाई इस गिल्लुआ पर खर्च होआ करदी ऐ? हां, अज्ज थमां पैह्ले मिगी बस धन कमाने दी गै सुद्धा हा। पैहे आस्तै कम्म करदे मिगी कदें हुट्टन नहा होंदा। पर हून एह् सोचियै जे मेरी सारी कमाई इस गिल्लू आस्तै ऐ, मिगी धन कमाने दी बड़ी खुशी होंदी ऐ, यरा। एह् ते ठीक ऐ, पर मिगी एह् दस्स, तुगी एह् लब्भा कुत्थूं? एह्दा पिता मेरे घरै आह्ली दे ग्रां दा हा। अच्छा। इस बचारे दी मां इसी निक्का हारा छोड़ियै परलोक सिधारी गेई। ते हून किश चिर होआ, एह्दा पिता बी नेईं रेहा। ओहो, बड़ा माड़ा होआ। तां इसी मेरी सख्त लोड़ ऐ। पर वैद होर आखा दे न कि एह्दी कोमल देह दा अंत-अंत मांदा ऐ। बचने दी मेद घट्ट ऐ। बचने दा इक्कै रस्ता ऐ, जेकर इसी धुप्प ते सि'ल थमां दूर रक्खेआ जा। ते अ'ऊं बी धुप्प ते सि'ल आं। अच्छा भाई, दिक्ख, मी ना जागतै गी घरा अंदर ब्हालने दे गुण आंदे न। में अपने दिनै दा कम्म मकाइयै शामीं एह्दे कन्नै खेढन आया करङ, ठीक ऐ? हून दे मी इजाजत, चलां में? अच्छा जी। ओ भाई, मिगी बी लेंदा चलेआ अग्गें थोड़ी। आओ, आओ, तुस बी लंघो। आओ। चाचा जी, में आखेआ, चाचा जी। हां, हां, बच्चू, आया, आया। हां, बच्चू। चाचा जी, में इस बेह्ड़े दे पार नेईं जाई सकदा। नेईं मेरे बच्चू, नेईं। चाचा जी, ओह् दिक्खो, जित्थै चाची चक्की चा गरोले पींह्दी ऐ, उत्थै ओह् गलैह्री अपनी पुच्छल उप्पर चुक्कियै कि'यां बैठी दी ऐ? अपने पैंछुएं कन्नै दाने चुक्की-चुक्कियै कुतरदी जा करदी ऐ। में दौड़ियै ओह्दे कोल नेईं जां? नेईं मेरे बच्चू, नेईं। मन करदा ऐ मिम्मी गलैह्री होंदा ते किन्ना मजा औंदा। चाचा जी, तुस मिगी ताईं तुआईं फिरी फिरन दिंदे। बच्चू, वैद होर आखदे न कि बाह्र आना जाना तेरे आस्तै चंगा निं। वैद होरें कि'यां पता ऐ? कैसी गल्ल करा दा बच्चू? वैद, जि'नें इन्ने मोटे-मोटे ग्रंथ पढ़े दे न, उ'नेंगी पता निं? ग्रंथ पढ़ने कन्नै उ'नें सब किश आई गेआ? होर निं ते केह्? बेटा, ग्रंथ पढ़ने कन्नै सब किश आई जंदा ऐ। तूं इब्बी सोच कि सब्भै मते पढ़े लिखे दे लोक घरा दे अंदर गै बैठे रौंह्दे न, कदें बी बाह्र निं निकलदे। सच्चें चाचा जी? सच्चें निं ते होर। ते हून तुम्मी मेरे बच्चू बड्डा होइयै स्याने आदमी बनना ऐ। ते फ्ही तुगी बी घरा दे अंदर गै रैह्ना पौना। हो बड्डे-बड्डे ग्रंथ पढ़ने विचारने आस्तै। ते फ्ही तुगी बी दिक्खियै लोकें आखना कि अमल बी कमाल ऐ भाई। ना, ना चाचा जी, में तुं'दे चरण छूहियै आखना जे ना मिगी बड्डा विद्वान बनने दी कोई लालसा ऐ ते ना में बनना ऐ। तूं इन्नी सोच अमल, जेकर अ'ऊं पढ़े लिखे दा होंदा ते अज्ज मिगी ओह्दा किन्ना लाह् होना हा। ना, ना, अस एह्दे थमां फिरी फिरियै हर चाल्ली दियां चीजां दिखगे। लो, सुनेओ एह्दियां गल्लां। केह् दिखगा तूं? केह् ऐ उत्थै नेहा? साढ़ी दोआरी च ओह् दूर जेह्ड़ा प्हाड़ लभदा ना, में केईं बारी सोचना जे उस्सी टप्पियै सिद्धा अग्गें बधदा जां। कैसा मूर्ख जागत ऐ तूं। जि'यां आखो प्हाड़ी दी उस चोटी उप्पर चढ़ियै उस पासै उतरने दे सिवाए होर कोई कम्म गै नेईं रेहा। पुत्तर, उस प्हाड़ी दा उस चाल्ली कंध बनियै खड़ोने दा सिद्धा-सिद्धा अर्थ एह् ऐ कि असेंगी उसदे पार नेईं जाना चाहिदा। चाचा जी, तुस केह् समझदे ओ जे ओह् प्हाड़ असेंगी रोकने आस्तै न? ओहो, पर मिगी ते इ'यां बझोंदा ऐ जे धरत बचारी मुंहा किश बोली निं सकदी, इस्सै चाल्ली बाने-बाने अपने हत्थ चुक्कियै असेंगी सददी ऐ, जेह्ड़े बचारे दूर रौंह्दे न। पर अ'ऊं समझना, ओह् बी इस इशारे दिक्खी सकदे न। नेईं, नेईं बच्चू, उं'दे कोल इ'नें पागलपने दी गल्लें आस्तै व्यर्थ समां निं होंदा। ओह् तेरे आंगर सुदाई निं होंदे। तुसेंगी पता ऐ, कल मेरी मलाटी मेरे जनेह् गै शदाई कन्नै होई ही। अच्छा, ओह् कि'यां? मूंढे पर इक लम्मी डांग लैती दी ही, जिदे सिरै पर इक गंढ ही बज्जी दी। खब्बे हत्थै च पित्तलू दा लोटा, पैरें च त्रुट्टे दा जोड़ा। ओह् इस सैल्ले दब्बड़ै च होइयै हा जा दा। में उसी आला दित्ता ते पुच्छेआ, "तुस कुत्थै जा करदे ओ?" ओह् आखन लग्गा, "जित्थै पुज्जी जा।" में उसी फ्ही पुच्छेआ, "तुस कि'यां जा करदे ओ?" ओह् आखन लग्गा, "कम्मै दी तपाशा च।" चाचा जी, तुसें बी कम्म तुप्पना पौंदा ऐ? की नेईं बेटा, बथ्हेरे बेचारे कम्मा दी तपाशा च भटकदे रौंह्दे। किन्ना आनंद ऐ, तां ते मिम्मी बड्डा होइयै इं'दे आंगू गै कम्म तुप्पन जा करङ। पर बच्चू, तूं एह् बी सोच, अगर तुप्पियै बी तुगी कम्म नेईं थ्होआ, तां? तां ते होर बी नंद होग। अ'ऊं कम्मै गी तुपदा-तुपदा दूर चली जाङ। पराना फट्टे दा जोड़ा घसीटदे में उस आदमी गी बल्लें-बल्लें जंदे मता चिर दिखदा रेहा ते जेल्लै ओह् फगौड़ी दे ख'ल्ल पुज्जा, जित्थै पानी दा नाला हा, ते रुकी गेआ। उस गंढ इक बक्खी टकाई ते बगदे पानी च अपने हत्थ-पैर धोते। फ्ही उसने गंढ खोह्ली। ओह्दे बिच्चों थोह्ड़े जनेह् गै सत्तू कड्ढे। उ'नें पानी कन्नै रलाया ते बल्लें-बल्लें खान लगा। खाइयै उसने गंढ फ्ही ब'न्नी। उसी फिर उस्सै चाल्ली मूंढे पर रक्खेआ। ते धोती खुंझियै नाले दे पार गेआ उठी। मिम्मी चाची जी गी आखेआ जे मेरा मन नाले पर जाइयै सत्तू खाने गी करदा ऐ। अच्छा, ते फ्ही तेरी चाची ने केह् जवाब दित्ता? ओह् आखन लगी, "पैह्लें तूं राजी होई लै, फ्ही में आपूं तुगी उत्थै लेई चलङ।" चाचा जी, में राजी कदूं होना ऐ? तौले गै मेरे बच्चू, तौले। सच्चें? पर में राजी होंदे सार गै चली जाना ऐ। कुत्थै जाना तूं मेरे पुत्तरा? ओ, चलदा जांग, चलदा जांग, नाले, दरेआ टपदा तरदा दूर चली जांग। लोक धुप्पै डरे भित्त भेड़ियै सुत्ते दे होङन। अ'ऊं दपैह्‌री बी चलदा जांग, कम्मै गी तुपदा तुपदा दूर चली जांग। अच्छा, ठीक ऐ, पर सभनें कोला पैह्ली गल्ल ते तेरी राजी होने दी ऐ ना? चाचा जी, मेरे राजी होने पर तुस मिगी पढ़े लिखे दा स्याना आदमी बनने दी जिद्द ते नेईं करगे ओ ना? तेरा मन केह् आखदा बच्चू? तूं केह् बनना चाह्न्ना? इस्सै बेल्लै केह् दस्सां, बाद च सोचियै दस्सङ। बड़ा चंगा। अच्छा मेरे बच्चू, बाह्र आंदे जांदे बक्खलें गी आले मारियै उं'दे कन्नै मतियां गल्लां निं करनियां चाहिदियां। पर चाचा जी, मिगी उं'दे कन्नै गल्लां करने दा बड़ा आनंद औंदा ऐ। पर तूं एह् बी सोच जे उं'दे चा कोई तुगी कन्नै नसाई लेई गेआ तां? मिगी नसाई गे? कोई निं लिंदा, सब्भै मिगी इत्थै गै रौह्ने आस्तै आखदे न। अच्छा अमन, हून अ'ऊं चलना कम्मा उप्पर। तूं मेरा बच्चू बाह्र नेईं जाना, नेईं जागा ना? नेईं जांग, पर अ'ऊं दुआरी खोह्ल्लियै ते बेही सकना ना? हां, उत्थै तूं बेही जाएं। अच्छा, में चलना। मारो कट्टो। दुद्ध पी गयो, माड़ो कट्टो, दुद्ध पी गयो। ओ दुद्ध लेई ला, दुद्ध। मैर जी। ओ दुद्ध लेई ला, दुद्ध। में आखेआ मैर जी ओ। तूं मिगी आलो दित्तो जागतो, दुद्ध लैना केह् तुसें? में दुद्ध कि'यां लेई सकना? मेरे कोल ते पैसे गै नेईं। कैसो जागत ऐ भाई, फ्ही आला कैसी दित्तो? किन्ना समां खुंझायो माड़ा। मैर जी, मेरा मन करदा ऐ जे मिम्मी तुं'दे कन्नै गै चली जां। मेरे कन्नै? जेल्लै तुं'दी सुरीली बाज मेरे कन्नै च पौंदी ऐ ना, तां मिगी इक ऐ बड़ी डंगदी ऐ। तूं इत्थै केह् करा ना मेरे लाल? ओह् अ'ऊं केह् दस्सां कि मिगी इत्थूं बाह्र गै निं जान दिंदा। तुगी नेहा केह् कश्ट ऐ बीबा? ओह्, तुस दिक्खा दे करदे ओ जे अ'ऊं पढ़े लिखे दा नेईं। इस करी मिगी आपूं पता निं जे मिगी केह् कश्ट ऐ। तुस एह् दस्सो, तुस औंदे कुत्थै दे ओ? अपने ग्रां दा। तुं'दा ग्रां? हां। ओह् ते बड़ी दूर ऐ। ओ तवी दे पारले बने, इ'नें सैल्लियें प्हाड़ियें दे पैरें च ऐ माड़ो ग्रां। नदी दरेआ, सैल्लियां प्हाड़ियां। मिगी इ'यां बझोंदा जे में तुं'दे ग्रां दिक्खे दा ऐ, पर कदूं दिक्खे दा ऐ, चेता निं आवा दा। तूं साढ़ा ग्रां दिक्खे दा ऐ? तूं उत्थै गेदा मेरे बच्चू? नेईं, में कदें बी उत्थै नेईं गेआ, पर मिगी चेता आवा दा ऐ, तुं'दे ग्रां च किश बड्डे उच्चे-उच्चे पराने रुक्ख बी हैन ना, ग्रां गी जाने आह्ले रस्ते दे कंढे-कंढे हैन ना? हां मेरे बच्चू, हैन। प्हाड़ियें दी ढलवानें पर तुं'दा माल चरदा ऐ? माल तुआईं उप्पर गै चरन जांदा ऐ मेरे बच्चू। ते तुं'दियां जनानियां सूहे-सूहे टल्ले लाइयै दरेआ पर पानी भरन जांदियां न ते घाघरा घड़े भरियै सिरै पर रक्खियै परतोंदियां न। हां मेरे बच्चू, एह् गल्ल बी ठीक ऐ। साढ़े ग्रां दियां सारियां जनानियां तवी दरेआ पानी भरन जांदियां न ते परतोंदे होई सिरै पर घाघरा ते मटकी रक्खियै परतोंदियां न। पर सभनें दे टल्ले सूहे नेईं होंदे। तां ते मेरे बाबू ने जरूर गै मेरे ग्रां दी सैर कीती दी ऐ। सच्चें मैह्र जी, में कदें बी उत्थै नेईं गेआ। पर जिस दिन बी हकीम होरें मिगी बाह्र निकलने दी आज्ञा दित्ती, तुसें आइयै मिगी अपने नाल लेई चलना ऐ। हां मेरे बच्चू, में लेई चलङ तुसेंगी। ते इस्सै चाल्ली सिरै पर दुद्धै दी मटकी चुक्कने ते बेचने आस्तै आले मारने दी जाच बी सखानी ऐ। पर बच्चू, तुसें दुद्ध की बेचना? तुसें ते बड्डियां-बड्डियां पोथियां पढ़नियां न ते आलम बनना ऐ। ना ना, में कोई आलम निं बनना चांह्दा। मेरा मन करदा ऐ जे में बी तुं'दे आंगू गै होआं, ग्रां दा इस्सै चाल्ली दुद्ध लेइयै आवां ते दुआर-दुआर आले मारां, "दुद्ध लेई लो, दुद्ध, दुद्ध लेई लो, दुद्ध।" मिगी आले मारने दी जाच जरूर सखाएओ। लाल जी, तुसेंगी दुद्ध बेचने दी जाच सखां? एह् केह् ख्याल ऐ तुं'दो? मेहरबानी करियै जरूर सखाएओ। ओह् तुसें केह् दस्सां जे मेरे मनै च केह्-केह् होंदा ऐ। जेल्लै कदें अ'ऊं तुसें ओह् बूह्टे दी रींगा दे मझाटै आले मारदे सुनना ते जेल्लै कदें अंबरा पर दूर उड़दे पैंछियें दी अवाज सुनना, तां बी मेरे मनै च। अच्छा, अच्छा, जरूर लेई चलङ। तू थोह्ड़ा नेहा दुद्ध लेई लै मेरे बच्चू। पर मेरे कोल ते पैसे गै नेईं। ना ना बच्चू, पैसे दी गल्ल निं लायां। तुगी दुद्ध देइयै मी बड़ी खुशी होग। ना ना, पैह्लें तुस मिगी एह् दस्सो जे में तुसें मता चिर ते निं अटकाया? नेईं बच्चू, मेरा बिंद बी नुकसान निं होआ। मिगी ते सगुआं अज्ज पता लग्गो ऐ कि दुद्ध बेचने दी बी अपनी खुशी होंदी ऐ। जा मेरे बच्चू, अंदरू भांडू लेई आ, जा। दुद्ध लेई लो, दुद्ध। दुद्ध लेई लो, दुद्ध। दुद्ध लेई लो, दुद्ध। लेई लो, दुद्ध। ओ, दुद्ध लेई लो, दुद्ध। दुद्ध लेई लो, दुद्ध। सैल्लियें प्हाड़ियें ख'ल्ल, तवी दे कंढे बस्से दे ग्रां दा मिट्ठा ते सोआदला दुद्ध। सवेरे-सवेरे मैरियां बूह्टे दी छम्में हेठ गवें ते मंझें गी इक रींगै च खड़ेरियै दुद्ध चोंदियां न। फ्ही संझा उस कड़े दे दुद्धै गी जमाइयै देहीं बनांदियां न। फिर सवेरे उस दुद्धै गी छोलियै नरम-नरम मक्खन कड्ढदियां न। किन्ना मजा ऐ! एह् लो, चौकीदार जी आई गे। चौकीदार जी, ओ चौकीदार जी, तुआहीं आओ। की काका, रौला की पा करदा ऐ? मेरे कोला तुगी डर निं औंदा? नेईं, भला तुं'दे कोला डरने दी केह् गल्ल ऐ? जे अ'ऊं तुगी पकड़ियै लेई जां तां? मिगी पकड़ियै कुत्थै लेई जागे? दूर, बड़ी दूर। जे अ'ऊं तुगी पकड़ियै सिद्धा राजे दे कोल लेई जां तां? राजे दे सामनै लेई चलो हां। पर ओह् हकीम निं मिगी जान देन लग्गा। अच्छा, हकीम मना करी गेआ। तां गै तेरा मूंह बी किन्ना पीला पेई गेआ। तेरी अक्खियां दे ख'ल्ल काले डोरे बी बनी गेदे न। तेरे लिस्से हत्थें पर नाड़ियां किन्नी टकोरदियां उब्भरी आई दियां न। चौकीदार जी, तुसें अपना घड़योल निं बजाना? अजे समां निं होआ मेरे बच्चू। कैसी गल्ल ऐ? किश लोक आखदे न अजें समां निं होआ, दूए आखदे न समां होई गेआ। केह् समझ निं आंदी? चौकीदार जी, तुस अपना घड़योल बजाओ, समां आपूं होई जाग। एह् कि'यां होई सकदा ऐ मेरे लाल? में ते घड़योल उस्सै बेल्लै बजाई सकना जिसलै समां होई जा। ओ, तुसें केह् दस्सां जे तुं'दे घड़योले दियां टनकोरां सुनियै मेरे मनै च केह्-केह् होंदा ऐ। दपैह्‌री जेल्लै चाचा जी कम्मै पर चली जंदे न, चाची रमायण पढ़दी-पढ़दी सेई जंदी न। एह् ते घड़े दे शोरै च साढ़ा कुत्तू अपनी पुच्छलै दे बालै च अपना नक्क छपैलियै सेई जंदा ऐ। उस्सै बेल्लै तुं'दा घड़योल टनकदा ऐ, टन, टन, टन। एह् दस्सो, घड़योल इ'यां की टनकदा ऐ? लोकें गी सनाने आस्तै। केह् सनाने आस्तै? जे समां कुसै गी बलगदा नेईं ऐ, कुसै दी निहालप नेईं करदा, बस चलदा जंदा ऐ, चलदा जंदा ऐ। कुत्थै? किस मुल्खै गी? एह् कोई बी नेईं जानदा मेरे लाल। मेरा किन्ना मन करदा ऐ जे मिम्मी समें कन्नै उड्डरियै उस मुल्खै गी चली जां जेह्दा पता कोई नेईं जानदा। इक ना इक दिन असेंगी उत्थै जाना गै ऐ मेरे लाल। मिम्मी? आ, तुम्मी। पर ओह् हकीम निं मिगी जान देन लगा। खबरै एह् हकीम तेरा हत्थ पकड़ियै उत्थै लेई जा। ओह् कदें बी निं दिंदा। तुस उसी निं जानदे। उस्सै ने ते मिगी इत्थै कैद कीते दा ऐ। कोई ओह्दे कोलों बी बड्डा हकीम ऐ, जेह्ड़ा अस सारें गी सब बंधनें शा छड़काई लैंदा ऐ। ओह् नेहा बड्डा हकीम मेरे कोल कदूं होग? हुन मेरा घड़ी भर बी इत्थै रौह्ने गी मन निं आखदा। नेही गल्लां नेईं करदे बच्चू। पर में ते उत्थै गै जित्थै ओह् मिगी रक्खी गेआ। में सूत्तर बी ताईं तुआईं निं होआ। पर जेल्लै तुं'दा घड़योल टनकदा ऐ ना, तां सिद्धा मेरे कालजे गी आई छूंह्दा ऐ। मैं आया हूँ, हे प्रभु मेरे, मैं आया हूँ, हे प्रभु मेरे, गीत तेरे दो गाऊं, तेरी राज सभा दे अंदर मिगी बी बौह्ने दा ऐ मान, मिगी बी बौह्ने दा ऐ मान। मैं आया हां, हे प्रभु मेरे। आ मेरे बच्चा, आ खेढचै। हकीम मिगी मना करी गेदा ऐ। अच्छा, हकीम मना करी गेदा ऐ? अच्छा, कोई गल्ल निं। चल बच्चा, एह् उतार, एह् उतार। नेईं, नेईं, मिगी मम्मी मारदी ऐ। मम्मी मारदी ऐ? अच्छा, तू उतार। नेईं, नेईं, मिगी पापा मारदे न। अच्छा, पापा मारदे? तू उतार। नेईं, नेईं, मिगी दादा मारदे न। दादा मारदे न? चल, तू उतार। नेईं, नेईं, मिगी पापा मारदे। तुगी पापा मारदे न? जाओ, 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 उद्धर खेढो, जाओ। शाबाश, चलो। तुस एह् दस्सो जे ओह् पार उस बड्डी हवेली च केह् ऐ, जिसदे सिरै पर इक झंडा झुलदा रौंह्दा ऐ ते लोक म्हेशां ओह्दे अंदर जंदे ते परतोंदे लभदे न? ओह् नमां सरकारी डाकघर ऐ। डाकघर? हां। कोह्दा? राजे दा, होर कोह्दा? राजे दियां चिट्ठियां बी उस्सै डाकघरै च औंदियां न? हां, होई सकदा ऐ तेरे नांऽ दी चिट्ठी बी I जा। मेरे नांऽ दी चिट्ठी? हां। पर में ते निक्का हारा जागत आं। राजा निक्के जागतै गी निक्कियां निक्कियां चिट्ठियां लिखदा ऐ। हां। पर तुसें कि'यां पता जे राजे ने मिगी बी चिट्ठी लिखनी ऐ? नेईं ते राजे गी ठीक तेरी दुआरी दे सामने इन्ना बड्डा सुनैहरी झंडे आह्ला डाकघर खोलने दी केह् लोड़ ही भला, हैं? जे चिट्ठी आई बी जाग, तां मिगी कु'न पढ़ी सनाग? राजे ने इस कम्मै आस्तै हरकारे डाकिये रक्खे दे न। तूं उ'नेंगी रोज दिखदा निं ऐ? छाती पर गिलटे दे तमके लाए दे, कि'यां नसदे, कि'यां द्रौड़दे। ओह् जंदे कुत्थै न? नगर-नगर, दुआर-दुआर। तां ते मिम्मी बड्डा होइयै राजे दा हरकारा बनङ। बरखा च, धुप्पी च, घर-घर जाइयै अमीरें गी, गरीबें गी चिट्ठियां बंडना बड़ा गै औखा कम्म ऐ मेरे लाल। इ'यै ते अ'ऊं करना चांह्दा। पर तुस हस्से की? हां भाई, तुं'दा कम्म बी केह्ड़ा सखला ऐ। दपैह्री दी गर्मा च तुं'दा कड़ेओल टनकदा ऐ। एह् ते रातीं जेल्लै कदें मिगी नींदर निं आंदी, दीया बी सि'ल्ली जंदा ऐ ते न्हेरे गी चीरदे तुं'दे कड़ेओलै दियां टनकोरां मिगी सनोचदियां न, टन, टन, टन। ओह् ग्रां दा लंबरदार आवा दा ऐ। अ'ऊं चलना बच्चू। लंबरदार? किन्नी कुं दूर ऐ? ओह् गल्ल सुन बच्चे, बड़ा गंदा आदमी ऐ, एह्दे मूंह् निं लग्गेआं, ठीक ऐ? अस चलने आं, फ्ही आगे, ठीक ऐ? अच्छा। किन्ना नंद होग जे रोज गै राजे दी चिट्ठी आई जाग। अ'ऊं दुआरी च बेहियै उ'नेंगी पढ़ा करङ। ओहो, पर मिगी ते पढ़ना गै निं आंदा। चाची रमायण पढ़ी लैंदी ऐ। खबरै उ'ऐ राजे दे हत्थै दे लेख बी पढ़ी लै। जे ओह् बी पढ़ी ना सकी तां? तां उ'नें संभालियै रक्खी देङ ते बड्डा होइयै आपूं पढ़ङ। एह् लो, ओए, लंबरदार जी आई गे। लंबरदार जी, बिंद गल्ल ते करी लो। ए, कौन ऐ मेरे पिच्छे भौंका दा? तू बांदरा? तुस लंबरदार जी होए, सब जने तुं'दा मान करदे न। हां, करदे न, ते करना बी चाहिदा। केला खाइयै। राजे दे डाकिये बी तुं'दी गल्ल मनदे न। हां, उ'नें बी मन्ननी पौंदी ऐ, केला खाइयै। तां तुस डाकिये गी दस्सी ओड़ो जे जेह्ड़ा जागत दुआरी च बैठा रौंह्दा ऐ, उ'ऐ अमल ऐ। की? किस गल्ला? जे मेरे नांऽ दी चिट्ठी आई जाग तां? तेरे नांऽ दी चिट्ठी? ओह् कौन ऐ तुगी चिट्ठी लिखने आह्ला? खबरै राजा गै लिखे। राजा? की निं भाई, की निं? तूं राजे दा लंगोटिया यार निं होआ? तेरे कन्नै गल्लबात निं होऐ ते राजे दा खान पीन निं छुड़की जंदा? कल्लै तगर सबर कर, तेरी चिट्ठी बी I जाग। ना, ना, पैह्लें तुस मिगी एह् दस्सो, तुस मेरे कन्नै इस चाल्ली खौह्री गल्ल की करदे ओ? तुस मेरे कन्नै रोहे ओ केह्? रोहे? हां, में तेरे कन्नै बड़ा रोहे आं। तूं राजे गी लिखी भेज ना, मेरी शकैत ला ना जे लंबड़दार होर मेरे कन्नै बड़ियां खौह्रियां खौह्रियां गल्लां करा दे न। खबरै मेरे कन्नै रोहे होई गेदे न। एह् माधव बी अजकल घमंडै च बड़ा फुल्ले दा रौंह्दा ऐ। गंढी चार पैहे होई गे ना, राजे महाराजे ओह्दे पुत्तरें गी चिट्ठियां लिखा दे न, ओह्दे कन्नै बर्तन बरता दे न। एह् माधव कन्नै इक बारी मेरी मलाटी होई जा, ओह्दी ते केला खाइयै। ते तूं छछुंदरा, तेरे आस्तै में आपूं राजे चिट्ठी लेइयै औङ। नेईं, नेईं, तुस इन्नी खेचल निं करेओ। की निं भाई, में जंदे गै राजा होरें गी सनाङ, में जेह्ड़ा जागत दुआरी च बैठे दा रौंह्दा ना, ओह् इ'यै अमल ऐ। ते राजा होर उस्सै बेल्लै तेरे नांऽ दी चिट्ठी लिखन बेही जाङन, ते उं'दा कोई प्यादा उस्सै बेल्लै तेरी खबर सुर्त लैन पुज्जी जाग। ए, माधव कन्नै इक बारी मेरी मलाटी होई जा, ओह्दी ते केला खाइयै। पंजेबां किन्नियां छनकदियां न कुड़िये। रुकी जा, बिंद भर रुकी ते जा। मेरे कोल इक खिन बी खड़ोने दी बेह्ल नेईं ऐ। मिगी अग्गें गै चिर होई गेदा ऐ। अच्छा, तां चंगा, अस बी निं ठैहरदे। ना, ना। तुक्की दिक्खियै ते परभाती तारे दी याद आई जंदी ऐ। गल्ल केह् ऐ? कम्म केह् ऐ? ओ, अ'ऊं केह् दस्सां कि मिगी तूं बाह्र गै निं जान दिंदा। हे मेरे राम, तां तूं बाह्र निं जायां। की में उं'दी गल्ल मन्ननी गै चाहिदी? जे तूं मनमानी करगा ते लोकें तेरे उप्पर रोही होई जाना ऐ। अ'ऊं समझनी आं जे दवारी दे इत्थै बज्झे रौह्ने कन्नै तेरा मन अक्की जंदा ऐ। अ'ऊं एह् दवारी बंद करी जां? ना, ना, इ'यै ते मेरे बाह्र दिक्खने दी थाह्र ऐ। बाकी सब द्वार मेरे आस्तै बंद न। तूं एह् दस्स, तूं कु'न ऐ? में तुगी निं जानदा। मेरा नांऽ सुधा ऐ। कु'न सुधा? तुगी निं पता? में मालन दी धी आं। तूं कम्म केह् करनी ऐं? में संडेरे चा फुल्ल चुननी आं। फुल्ल चुननी ऐं? तां गै तेरे पैर इन्ने खुश-खुश सेही होंदे न ते तेरियां पंजेबां इन्ने मिट्ठे सुरे छनकदियां न। छन, छन, छन। हाय, कदें मिम्मी इत्थूं बाह्र निकलदा ते तेरे आस्तै उच्ची थमां उच्ची डाली दा फुल्ल तुआटी आंदा। सच्चें, फुल्लें दे बारे जिन्नी वाकफी मिगी ऐ, उन्नी तुगी ऐ? हां, हां, बिल्कुल। मिगी परियें दे देसै दी चंपा कली ते सत्ते भ्राएं दी कथा आंदी ऐ। तूं इक बारी मिगी इत्थूं निकलन दे, फिर अस दमैं ओह् घने जाड़े चल जाचै, जित्थूं अग्गें जाने गी तुगी रस्ता गै निं लब्भै। जिस टीसी पर ओह् पैंछी बैठे दा रौंह्दा ऐ, उत्थै उसी खाने गी मखीर थ्होई जंदा ऐ। अ'ऊं उस टीसी पर चंपा दा फुल्ल बनियै खिड़ी पौंग, तूं मेरे कन्नै-कन्नै चमेली आह्ली डोडी बनी जाना ऐ। दुख मेरे सब भुल्ली गली जंदे, खुशी दे गीतें नै रली जंदे, खुशी दे गीतें नै रली जंदे। मस्त पखेरू आंगर मेरे, मस्त पखेरू आंगर मेरे, भगती फेरे पा। जदूं तूं आखें गीत सुना, मेरा मन गै गीत बनी जा। जदूं तूं आखें गीत सुना। तूं ते शदाई ऐ, अ'ऊं चमेली दी डोडी कि'यां बनी सकनी? मेरा नांऽ सुधा ऐ। इ'यै जेहा मेरी माता दा नांऽ बिंदरू ऐ, मालन बिंदरू। मिगी दिनै दे किन्ने हार परोने पौंदे। कदें मिम्मी तेरे आंगर बेह्ली होइयै खिड़दी फिरदी, तां मिगी किन्नी खुशी होंदी। तां तूं सारा दिन केह् करनी ऐं? मेरा समां? मेरा समां अपनी गुड्डी बिल्लो दा ब्याह् रचांदे, तां मीना नांऽ दी चिटपिट्टी बिल्ली कन्नै खेढदे मेरा दिन गुजरी जंदा ऐ। अ'ऊं आखनी आं, मिगी चिर होआ दा ऐ, मेरे दाने कशों फुल्ल गै निं। अड़िये, होर बिंद भर रुकी जा, तेरे कन्नै गल्लां करने दा किन्ना आनंद औंदा ऐ। ना, ना, हून चंगे जागतै आंगर निचला होइयै बेही जा। जदूं अ'ऊं फुल्ल चुनियै परतोंग तां तुगी मिलियै जांग। मेरे आस्तै बी शैल-शैल फुल्ल लेआगी। ना, ना, ओह् कि'यां? फुल्ल ते पैसे कन्नै थ्होंदे। जेल्लै अ'ऊं बड्डा होई जांग ते ओह् प्हाड़ी दे पार जाने थमां पैह्लें तेरी पाई-पाई चुकाई जांग। तां ठीक ऐ। ते मिगी भुल्ली नेईं जायां, मेरा नांऽ अमल ऐ, चेता रक्खेआं। तुगी केह् लगदा, में तुगी भुल्ली जांग? कदें बी नेईं। पर रुकी ते जाओ अड़ेओ। अस खेढन जा करने आं। केह् खेढ खेढगे? अस करसान ते करसानें दा खेढ खेढगे। एह् ऐ साढ़ी हल। अस दवै बैलें दी जोड़ी बनी जागे। केह् हाल ऐ अमल तेरा? अ'ऊं बिल्कुल ठीक आं। बिल्कुल बी थक्के दा नेईं। सारी पीड़ा दूर होई गेदी ऐ। एह् बमारें दा इस चाल्ली हस्सना मिगी ठीक निं लग्गा करदा। एह् लच्छन माड़े न। एह्दा इ'यां राजी स्हेई करना, ओह् चक्करधर ने बी लिखे दा ऐ। परमात्मा दा वास्ता जे वैद जी, इस बेल्लै अपने चक्करधर गी रौह्न देओ। तुस मिगी साफ-साफ दस्सो कि इसदी हालत कैसी ऐ? माधव, हून इसी मता चिर बचाई रक्खना मुश्कल ऐ। में तुगी पैह्लें बी खबरदार कीता। एह् ते साफ स्हेई होआ करदा ऐ जे इसी कुतै बाह्र दी हवा लग्गी गेदी ऐ। नेईं वैद जी, नेईं। में इसदी चंगी तरह सांभ कीती ऐ, इसी बाह्र जान गै नेईं दित्ता। और एह् सारे द्वार दुआरियां म्हेशा बंद गै रक्खियां। अ'ऊं अंदर अज्ज आया गै हा जे मिगी इक बड्डा जन हवा दा झोंका औंदा सेही होआ। ओह् बड़ा गै खतरनाक हा। एह् दरवाजे गी भलेआं बंद करी ओड़ो। ओह् केह् होग जे तुं'दे दो-चार दिन परौह्ने नेईं आई सकगन? ओह् ते कन्नै अगर कोई जरूरी कम्म पेई बी जा, ते पिछला द्वार है ते ऐ। ते कन्नै एह् दुआरी बी बंद कीती दी लोड़दी ऐ। दिखदे निं, तरकालें सिद्धे सूरजै दी किरणां इस रोगी दी अक्खां लग्गा दी ऐ। वैद जी, वैद जी, अमल ने अक्खियां मीटी दियां न। हैं? इसी नींदर आवा दी सेही होंदी ऐ। है नी? में किन्ना बदकिस्मत आं। इस निक्के ञ्याणे गी आंदा हा, अपने कलेजे कन्नै लाइयै प्यार कीता, ते हून लगदा कि एह् बी मिगी छड्डियै जा करदा ऐ। अच्छा मित्तरा, अ'ऊं चलना घरै गी, ते घर पुजदे गै इक पूड़ी भेजेआं ते इसी खलाई ओड़ेआं। खुशवा रोगी संभली गै जा। ओए खुशवा एह्दी बधी दी होए। अच्छा मित्तरा, दे इजाजत। चाचा जी। हाँ बच्चू, हाँ बोल। चाचा जी, अज्ज अ'ऊं दुआरी खोह्लियै नेईं बेही सकदा। नेईं बच्चू, तूं आपूं गै सोच हां कि सारा-सारा दिन उत्थै बेहियै ते लोकें कन्नै गल्लां करी-करी तूं अपनी केह् हालत बनाई लेई ऐ। नेईं, नेईं, एह् निं में जानदा जे दुआरी खोह्लियै बेही रौह्ने कन्नै मेरी हालत ज्यादा खराब होई गेदी ऐ। पर जेल्लै अ'ऊं उत्थै बौह्ना, मिगी सेही होंदा ऐ जि'यां अ'ऊं राजी आं। नेईं बच्चू, तूं उत्थै बेही जाना ऐ ते फिर उस रस्ते चा जेह्ड़ा कोई बुड्ढा जवान लग्गे, उसी बलाइयै गल्लें पेई जाना ऐ। तेरी लिस्सी देह् एह् सब किश कि'यां बर्दाश्त करी सकदी ऐ बच्चू? अपने मुंहा पासै दिक्ख, किन्ना पीला पेई गेदा ऐ। चाचा जी, जे मेरा ओह् फकीर उस रस्ते लंघी जाग ते मिगी उत्थै नेईं दिक्खग तां? तेरा फकीर? कु'न ऐ ओह्? ओह् आइयै मिगी उ'नें देसें दी गल्लां सनांदा ऐ जित्थै ओह् होई आया ऐ। मिगी ओह्दियां गल्लां सुनने दा बड़ा आनंद औंदा ऐ। एह् कि'यां होई सकदा ऐ? पर में ते ऐसे कुसै फकीर गी नेईं जानदा, बेटा। ओह् इस्सै मौके लंघदा ऐ। चाचा जी, में तुं'दे चरण छूहियै आखना जे उसी इक खिन भर अंदर लेई आओ। मेरे कन्नै दो गल्लां करी जाओ। चाचा जी, चाचा जी, लगदा ऐ ओह् आई गेआ। इस फैली दी दुनिया अंदर में किश करने जोगा नेईं। इस फैली दी दुनिया अंदर में किश करने जोगा नेईं। सुर तेरे प्राणें च जागे, सुर तेरे प्राणें च जागे, ओह् बी भरने जोगा नेईं, ओह् बी भरने जोगा नेईं। ना गुण रूप, ना अकल सयानप, ना गुण रूप, ना अकल सयानप, अ'ऊं दुर्बल अनजान। तेरी राज सभा दे अंदर मिगी बी बम बम भोले। अ'ऊं केह् आखां, तूं केह् केह् नेईं ऐ। साधु जी। हां जी। तुआई आओ। हां मेरे बच्चे, केह् हाल ऐ तेरा? अ'ऊं बिल्कुल ठीक आं। साधु जी। हां जी। ऐतकी तुस कुत्थै गे हे? ऐतकी? ऐतकी अ'ऊं तोते दे टापू पर गेदा हा, मेरे लाल। तोते दा टापू? हां भाई, एह् र्हान होने आह्ली केह् गल्ल ऐ? ओह् तुं'दा ते साढ़ा बस इन्ना गै फर्क ऐ। असेंगी इन्ने लम्मे सफरै आस्तै किश बी खर्चना निं पौंदा, जित्थै मन कीता उत्थै उड्डरी गे। एह् सब केह् गोरख धंधा भाई, हैं? छोड़, हां, तूं बोल। फकीर जी। हां जी। ओह् तोते दा टापू कनेहा हा? हाय, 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 हाय। क्या चपाल देस ऐ मेरे लाल। पांच समंदरें पंछियें दा सुरग ऐ ओह्। उत्थै बंदा निं, बंदे दी जान दी। बस ओह् पंछी उत्थै उड़दे न ते गांदे न। समुंदर बी उत्थै कोल गै होना ऐ। बिल्कुल, ओह् चबक्खी समुंदर कन्नै घिरे दा टापू जेहा ऐ। चबक्खी अड़िया सैल्लियां प्हाड़ियां होनियां न। वैसे ओह् जे बिना प्हाड़ी दे कि'यां होई सकदियां न? उ'नें प्हाड़ियें च ओह् पंछी रौंह्दे न। सवेरे अपने सुनैह्रे पंख खोह्ल्लियै अपनी डुआरी भरदे न। फिर संझा होंदे गै बापस अपने आलड़े च परतोंदे न। उत्थै पानी दे चश्मे बी होने न। बिल्कुल। भला नेहियां प्हाड़ियां झरने बगैर होई सकदियां? बच्चू जी, दूरू उ'नें झरने दा पानी इ'यां बझोंदा ऐ जि'यां हीरे पिघला दे होन। आहा हा हा। फिर उं'दियां कल कल करियै मिट्ठियां भाखां लानियां। आहा हा। बच्चू जी, जिसलै उं'दा पानी चीटियां पर होइयै निकलदा ना, उ'नें चीटियां च बी सरगमां निकलदियां न। कोई चाचा, कोई वैद इक घड़ी आस्तै रोकियै दस्सै तां। ओह् पंछी न सारे, ओह् मिगी दिक्खियै परेशान होंदे न। आखदे न, "भाई, ओह् बगैर पंखें आह्ला केह्ड़ा जीव ऐ? ओह् मेरे कन्नै कदूं घुलदे न?" नेईं ते मेरा बी मन हा कि में उत्थै कुटिया बनाइयै र'वां ते समुंदर दी लैह्रां गिनदे गिनदे अपना जीवन बताई देआं। जे मिम्मी पक्खरू होंदा तां? तां ते नंद गै बज्जी जाना हा। पर में सुनेआ ऐ, तुस मैह्रा गी आखेआ ऐ कि तूं दुद्ध देहीं बेचने आह्ला बनना चाह्न्ना। मेरी गल्ल सुन लै, एह् दुद्ध देहीं आह्ला कम्म तोते दे टापू च चलना, उत्थै इस कम्म च घाटा गै घाटा ऐ। हून ते हद्द होई गेई ऐ, हून में इत्थूं दफा होना। चाचा जी, ओह् दुद्ध बेचने आह्ला आया हा? आंदा की निं? ओह् ते तेरे इस साधु दे आखे लग्गियै उस तोते दे टापू उप्पर जाइयै अपना आप निं लगा खराब करन। हां, ओह् तेरे आस्तै इक देहियां दा चकरा देई गेआ हा। ते कन्नै आखी गेआ हा कि उसी अपनी पोतरी दे ब्याह् कारण बेह्ल निं थ्होनी। उसने हल्ले बैंड बाजे आह्लें गी बलैन जाना। नेईं, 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 ओह् आखी गेआ हा जे ओह् कुड़ी कन्नै च मोती दे झुमके पाइयै ते शैल गूढ़ी लाल पशाकड़ी पाइयै मेरी लाड़ी बनग ते फ्ही सवेरे काली गवें गी आपूं चुआइयै गरम झग्गू आह्ला चिट्टा दुद्ध मिगी पला करग ते फ्ही संझा दीया लेइयै गवें गी गोड़े च घाऽ पत्तर पाइयै मेरे कश बेहियै मिगी परियें दी कथा सना करग। आहा, आहा, बच्ची जी, तुं'दियां गल्लां सुनियै ना मेरे साधु दे मनै च ना लालच जागी पेआ। में आखा दा, होन देओ ओह्दा ब्याह्। और जदूं तगर तुं'दा ब्याह् होना ना, ओह्दे घर एह्दे कोल बी सोह्नी सोह्नी कुड़ियां होनियां न। बस बी करो हून, मेरे कोला निं जरन होंदा इस। वकील जी, चाचा होर उठी गे लभदे न। हून तुस मिगी दस्सो जे राजे ने मेरे नांऽ दी चिट्ठी डाकघरै च भेजी जां नेईं? हां, हां, भेजी ऐ। ओह्, मिगी लगदा कोई रस्ते च ऐ। रस्ते च? हां। किस रस्ते च? उस रस्ते च ते नेईं जेह्ड़ा कन्नै रुक्खै च होइयै सिद्धा जंगलै दी खीर तगर निकलदा ऐ? बिल्कुल उस्सै रस्ते च। पर तुगी कि'यां पता? मिगी सब किश पता ऐ। अच्छा, पर कि'यां? ओह् अ'ऊं केह् दस्सां? मिगी साफ-साफ लब्भै करदा ऐ। मिगी इ'यां सेही होंदा ऐ जि'यां अ'ऊं उ'नें रस्ते पर केईं बारी आया गेआ। किन्ना चिर होआ, आखी निं सकदा। मिगी लब्भै करदा ऐ जे राजे दा इक हरकारा मेरी चिट्ठी लेइयै आवा दा ऐ। ओह् इक्कला ऐ, ओह्दे हत्थै च इक मद्धम नेही लालटेन ऐ। मूंढे पर चिट्ठियें दे भरे दा थैला ऐ। किन्ना लम्बा ढक्क उ'नें अजें चढ़ना ऐ। अग्गें गन्ने दे खेतर आने न, फ्ही सैल्ला मैदान। उत्थै कोई आदमी निं, कोई आदमी दी जात निं। छड़े पैंछी गै भांत-सभांती दे सुर लंदे ते गंदे न ते तिलियर अपनी कलगी ते पुच्छ ललांदे न ते मित्ती चा कीड़े कड्ढी-कड्ढी खंदे न। जि'यां-जि'यां एह् कच्छ मिगी औंदा सेही होंदा ऐ, मेरा मन ते खिड़ी-खिड़ी पौंदा ऐ। बच्चू जी, मेरी अक्खियें च जुआनी दी लोऽ नेईं, पर तुं'दी अक्खियें राहीं मिगी बी सब किश लब्भी गेआ। फकीर जी। जी। तुस उस राजे गी भलेआं जानदे ओ जेह्दा ओह् डाकघर ऐ? हां, जानना। में रोज रोज भिक्खेआ मंगन जन्ना। किन्ना नंद ऐ, तां ते मिम्मी ओह्दी ड्योढी पर जाइयै भिक्खेआ लैंग, लैंग नेईं? बच्चू जी, तुसें मंगने दी लोड़ निं पौनी, उ'न्नै आपे देई ओड़नी ऐ। नेईं, नेईं, में ओह्दी ड्योढी पर जाइयै आखङ, "राजा, तेरी जै, तेरी जै होए," ते ढोले दी तालै पर नच्ची-नच्चियै भिक्खेआ मंगङ। काश, में बी तेरे कन्नै जाई सकदा ते मिगी बी मेरा हिस्सा थ्होई जंदा। पर तुस मंगगे केह्? में उसी आखङ जे मिगी अपना हरकारा बनाई लै ते में दूर परै जाइयै लोकें गी ओह्दियां चिट्ठियां बंडदा फिरां ते घरै च रेही गै ना सकां। बच्चू जी, हरकार रौह्ना बी पेई जाए ते केह् माड़ ऐ? ओहो, माड़ ते किश बी नेईं, पर जिन्ने दिन पैह्लें उ'न्नै मिगी इत्थै कैद कीते दा ना, तां मिगी दिन बड़ा लंबा सेही होंदा हा। पर जिस दिन दा राजे ने साढ़ी ड्योढी दे सामनै इन्ना बड्डा सनैह्री झंडे आह्ला डाकघर कायम कीते दा ऐ, उस दिन दा मिगी दिन बी लंबा सेही निं होंदा। पर जिस दिन दा मिगी यकीन होई गेदा ऐ जे राजे ने मिगी बी चिट्ठी लिखनी ऐ, तां ते मिगी घरै दे अंदर रौह्ना बी निं डंगदा। मिगी बस इ'यै सोच रौंह्दी ऐ जे राजे दी चिट्ठी मेरे कोला पढ़ोग बी जां नेईं। बच्चू जी, ते केह् होआ नेईं पढ़ोग ते? एह् घट्ट ऐ कि चिट्ठी आई ते सेही, हैं? नेईं घबराओ। तुसें गी पता, तुसें दमैं मिगी कैसी मुसीबत च फसाई दित्ता? ओ, हून केह् होआ? में सुनेआ जे तूं थाह्र-थाह्र एह् खबर फैलाई दित्ती ऐ कि राजे ने तुसें दौनें गी चिट्ठी भेजने आस्तै गै इत्थै डाकघर कायम कीता। ते फ्ही केह् होआ यार? साढ़े ग्रां दे लंबड़दारा ने इक गुमनाम चिट्ठी लिखियै राजे गी इस गल्ल दी खबर कराई छोड़ी ऐ। असेंगी पता निं के सारियां खबरां राजे तगर पुज्जी जंदियां न। फ्ही? ते फ्ही तुस सोची समझी कोई कम्म की निं करदे? जां फिर तुस एह् चांह्दे ओ कि अ'ऊं बर्बाद होई जां? फकीर जी, फकीर जी, राजा इ'नें गल्लें गी सुनियै रोई ते निं होई जागा ना? की रोई होई जाग बच्चे? ओह् बी तेरे बच्चे कन्नै ते मेरे फकीर कन्नै। और होई बी जंदा ना, अज्ज अ'ऊं उसी दो गल्लां सनाई गेआ। नेईं, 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 मेरी अक्खियें अग्गें नेईं, नेईं, कनेही छा करदी ऐ। सब चीजां किन्नी सखलियां सेही होंदियां न। सखलियां। मन गल्लां करी करी थक्की गेआ ऐ। राजे दी चिट्ठी औग बी जां नेईं? जे खबरा गै निकली गेआ तां? बच्चे, चिट्ठी औग, जरूर औग, जरूर औग मेरे बच्चे। ओह् गुंडा कुत्थै ऐ? फकीर जी, तुस गै समझदे ओ जे अ'ऊं सुत्ते दा हा? अ'ऊं सुत्ते दा नेईं हा, अ'ऊं ते तुं'दियां गल्लां सुना दा हा, दूर परे दियां गल्लां सुना दा हा। मिगी इ'यां सेही होआ दा हा जि'यां मेरे माता-पिता मेरे सराह्ने पेदे न ते ओह् मेरे कन्नै गल्लां करा दे न। में आखेआ, माधव, सुनेआ अजकल तूं बड्डे-बड्डे लोकें कन्नै बर्तन बरतान लगा ऐं, हैं? लंबड़दार जी, इस बेल्लै एह् मखौल टिचकरा रौह्न देओ। अस बचारे गरीब लोक आं। गरीब लोक? और भाई, तेरे ञ्याणे गी ते राजे दी चिट्ठी दी हीखी लग्गी दी ऐ। इस दी गल्लें पर जंदे ओ, लंबड़दार जी। ञ्याणा ऐ, कच्ची अकल ऐ। कच्ची अकल? भाई, राजे गी नेहा खानदान होर कुत्थै लब्भना ऐ? भाई, राजे ने एड्डा बड्डा सुनैह्री झंडे आह्ला डाकघर तुं'दी ड्योढी दे सामनै खोह्लने दी खेचल इ'यां गै निं कीती। कुसै राजे दी चिट्ठी औग, जरूर औग। सच्चें? सच्चें नेईं तां होर केह्? में झूठ बोल्ला दा? एह् दिक्ख, ऐ ना तेरे नांऽ दी गै चिट्ठी? मेहरबानी करियै मिगी छलो नेईं। फकीर जी, तुस गै दस्सो जे राजे दी चिट्ठी ऐ। हां, एह् राजे दी चिट्ठी ऐ। पर मिगी ते कोरी सेही होंदी ऐ, एह्दे पर किश बी लिखे दा सेही निं होंदा। जे राजे दी चिट्ठी ऐ ते लंबड़दार जी, तुस गै पढ़ी सनाओ जे राजे ने केह् लिखे दा ऐ। राजे ने एह्दे उप्पर लिखे दा ऐ जे में तौले गै तुगी मिलने गी आवा करना। मैह्लें दे शटरस भोजने मिगी सोआद निं औंदा। मेरे लेई दब्बों भत्त बनाई रक्खेआं। में तुं'दे अग्गें हत्थ जोड़े करना लंबड़दार जी, इस बेल्लै एह् मखौल रौह्न देओ। एह्दी एह् मजाल, मखौल करे। चल। तू चुप कर, तेरा बी दिमाग ठीक निं ऐ। हां, मेरा दिमाग ठीक नेईं ऐ। में साफ पढ़ा करना ते चिट्ठी पर लिखे दा ऐ कि राजा इसी मिलन आ करदे न, कन्नै उं'दा राजवैद बी आवा करदा ऐ। एह् राजे दे बाजे दी बाज। हां भाई, सुनो, राजे दे बाजे दी बाज। लंबड़दार जी, में समझदा हा तुस मेरे कन्नै रोए ओ, तुस मिगी प्यार निं करदे, पर मिगी ते अज्ज पता लग्गा जे तुसें मेरे आस्तै राजे दी चिट्ठी आंदी ही। मिगी अपने चरण छूह्न देओ। माधव, तेरा जागत है बड़ा प्यारा ऐ, भामें बिंद मूर्ख ऐ, पर गल्लां बड़ियां स्यानियां करदा ऐ। एह् चौथे पैह्‌रे दा कड़ेल लभदा ऐ। टन, टन, टन। तरकालें आह्ला तारा निकली आया ऐ, पर ओह् मिगी लब्भै निं करदा। दरवाजा खोलो। कु'न ऐ? कु'न ऐ भाई? लंबड़दार जी, चोर निं होन कुतै? ओए, कौन ऐ भाई? तुगी इस चाल्ली रौला पांदे डर निं आंदा? दिक्खेआ माधव, रौला कि'यां बंद होई गेआ। छड़ा मेरा नांऽ लैने दी गै देर ही। सुधीर लंबड़दार दा नांऽ सुनियै ते बड्डे-बड्डे चोरें दी केला खाई ऐ। आवाज ते बंद होई ऐ, पर लगदा कि उ'नें बाह्रला दरवाजा भन्नी दित्ता ऐ। अज्ज रातीं साढ़ी सरकार इत्थै आग। हे राम। राजदूत जी, रातीं किन्ने बजे? दूए पैह्‌रे दे टनकोरे उप्पर। जेल्लै मेरा मित्तर चौकीदार ओह् नगरी दी ड्योढी परा अपना खड़ेओल बजाग, उस बेल्लै? हां, उस बेल्लै। और राजे ने अपने निक्के ञ्याणे गी दिक्खने आस्तै अपना राजवैद बी भेजे दा ऐ। एह् केह् कीते दा ऐ? एह् दुआर दुआरिया बंद कैह्ली कीते दे न? खोलो इ'नेंगी। किन्ना गुम्म ऐ। मेरे बच्चे, केह् हाल ऐ तेरा? अ'ऊं बिल्कुल ठीक आं। सारी पीड़ा दूर होई गेदी ऐ। बिल्कुल बी थक्के दा नेईं। सब किश बड़ा खु'ल्ला-खु'ल्ला सेही होंदा ऐ। अ'ऊं न्हेरे च टमकदे उस तारे गी बी दिक्खी सकनां। जिसलै अद्धी रातीं राजे होर आङन, तूं बिस्तरै परा उट्ठी ते सकना ना? की नेईं? में किन्ने चिरै दा इस घड़ी गी तरसा दा हा। जिसलै राजा होर आङन, अ'ऊं उ'नें आखङ जे ध्रुव तारा कुत्थै ऐ? में उसी दिक्खी ते सकनां, पर तारे च भलेआं निं पछानदा। चंगा। राजा होर तुगी सारियां गल्लां समझाई देङन। राजे हुंदे सुआगत आस्तै किश कमरे च फुल्ल किट्ठे करी लैओ। ते एह् बंदा इस कमरे च रैह्ना निं चाहिदा। नेईं, नेईं, एह् मेरा साथी ऐ। इस्सै ने ते मेरे आस्तै राजे दी चिट्ठी आंदी ही। भला बच्चू, कोई गल्ल निं। जे तेरा मित्तर ऐ, इत्थै र'वै। बच्चू, बच्चू, राजा तुगी मिलन आवा करदे न। हां, ओह् तेरे कन्नै प्यार करदे न। उं'दे कोलों कोई ना शैल चीज मंगेआं। चाचा जी, तुस इस गल्लै दी फिकर निं करो। में एह् गल्ल पैह्लें दी गै सोची रक्खी ऐ। तूं केह् सोचे दा मेरे पुत्तर? अ'ऊं उसी आखङ जे मिगी अपना पैकारा बनाई लै ते में लोकें ओह्दियां चिट्ठियां बंडदा फिरङ। हाय साढ़ी किस्मत। चाचा जी, राजे दे आने पर असें उसी केह् देना ऐ? उ'नें दाबो भत्त बनाने दा हुकम दित्ते दा ऐ। दाबो भत्त? लंबड़दार जी, तुसें बिल्कुल ठीक आखेआ हा। तुसें सब किश पता ऐ। असें किश बी नेईं। लाल जी, जे तुस हुकम करो ते में अपने घरा दा दाबो भत्त बनाई लेआं। ओह्दी लोड़ निं ऐ। इसी नींदरै दबोची लेदा ऐ। में एह्दे सराह्ने बैठना। एह् दीया स्हाली ओड़ो, सिर्फ तारें दी लोऽ ही आंदी र'वै। अमर! अमर! लंबड़दार जी, एह् दीया कैह्ली स्हाली दित्ता ऐ? अमर! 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 बोल बच्चे। चल बाहर चलचै। चल बच्चो, चल बाहर चलचै। जाफर, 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 जाफर। दीया कैह्ली स्हाली दित्ता? बोलदा की निं? चुप, चुप होई जा। अमल बोला निं करदा। ओ अमल! अमल! ओ अमल! धिये, इसी नींदर आई गेदी ऐ। इसने किसलै जागना ऐ? उसलै, जिसलै राजा होर आइयै इसी आला देङन। में एह्दे गित्तै किश फुल्ल आंदे हे, में इसी देई जां? देई जा धिये। तुस एह्दे कन्नै इक गल्ल जरूर आखी ओड़ेओ। केह् धिये? इ'यै, सुधा ने इसी बसारेआ नेईं ऐ। बड़ी बार बजा कोई बांसी सुरले दा बनियो। बड़ी बार बजा कोई बांसी सुरले दा बनियो। अम्बर नीला बसदे सुनियै चंचल होई गेई भौं। अम्बर नीला बसदे सुनियै चंचल होई गेई भौं। ले जा नीली सार मेरी इस किश्तियै। रौह्ना नेईं मझधार मेरी इस किश्तियै। रौह्ना नेईं मझधार मेरी इस किश्तियै। पुज्जना परली पार मेरी इस किश्तियै। पुज्जना परली पार मेरी इस किश्तियै। पल चिरे दी ऐ बस देरी, पल चिरे दी ऐ बस देरी। पल चिरे दी ऐ बस देरी, पल चिरे दी ऐ बस देरी। ले जा नीली सार मेरी इस किश्तियै। रौह्ना नेईं मझधार मेरी इस किश्तियै। Thank you, thank you very much. यह प्रस्तुति थी समूह थिएटर की। रविंद्रनाथ टैगोर जी का लिखा नाटक डाकघर, और जिसका डोगरी अडैप्टेशन किया था डॉक्टर सुधीर महाजन जी ने, और इसके निर्देशक थे रविंद्र शर्मा जी। रविंद्र शर्मा जी, प्लीज आपका परिचय करवा दीजिएगा, प्लीज। रोहित सर, जब आप यहाँ हैं, प्लीज। नमस्कार दोस्तों, ये थी प्रस्तुति नाटक डाकघर की। तो आज के कलाकारों से मैं आपका परिचय करवा दूं। सबसे पहले जो राजा बने थे, देवांशु रैना, राजवैद शिव वोहरा सर, राजदूत शुभम, और जो बच्चों ने कुछ फॉर्मेशंस बनाई थी, डांस फॉर्मेशंस, उसमें रोहन जम्वाल, कर्तव्य सिंह, कौसर चांदपुरी, आयुषी भट्ट। सुधा का किरदार जिसने निभाया, रितिका जम्वाल, लंबड़दार विनय शर्मा, चौकीदार अजय तमंग, गुज्जर का किरदार जिन्होंने निभाया, चेतन चाड़क, वैद संदीप मनहास, माधव नीरज सेठी और अमल का सक्षम रैना। जोरदार तालियां इसके लिए। Thank you. तो मैं बैक स्टेज जिन्होंने अपना साथ दिया, उनसे इंट्रोडक्शन मैं दे दूं आपको। Hall management Anita Chandpuri ma'am, Shivalika, Radhuka Sharma ji, please इनके लिए जोरदार तालियां। सिंगर्स जिन्होंने आज जितने सॉन्ग्स आपने सुने, जिन्होंने गाना गाया था, जूही सिंह, सुरेंद्र मनहास सर, नवीन शर्मा जी, राधिका चोपड़ा जी, और कॉस्ट्यूम जितना भी आज डिज़ाइन किया था, प्रिंसी भट्ट मैम, प्रॉपर्टीज़ यशविंदर बाली, और सेट्स समदीश, लाइट्स शुभम, सुनील शर्मा, मेकअप शमी सर, साउंड लोकेश चंद्र सर और सुनील जी, म्यूज़िक जिन्होंने ऑपरेट किया, संदीप ठाकुर। और जो म्यूज़िक दिया था इस प्ले में, बृजमोहन सर और सुरेंद्र मन्हास सर ने। कोरियोग्राफ जो किया था मैंने, यानी कि रोहित बैंस, जोरदार तालियां मेरे लिए। तो हाँ, और रोहन जी बैक स्टेज के लिए thank you so much. और जो नाटक जिन्होंने ये लिखा था, रविंद्रनाथ टैगोर जी, और ट्रांसलेशन जैसे सर ने बताया, डॉक्टर सुधीर महाजन सर ने। और स्पेशल thanks हमारे जनक सर, आपका बहुत बहुत thanks कि आप आए। और स्पेशल thanks यहाँ पे मैडम रेणुका वर्मा जी, प्रिंसिपल जेके कॉन्वेंट, और यूनिसन culture troops, doctor Mushtaq sir ji. Thank you so much, sir, and I will hand over mic to Mushtaq sir. मैं आखिरी कड़ी में डॉक्टर सुधीर महाजन जी से रिक्वेस्ट करता हूँ, कृपया मंच पे आएँ और रविंद्र शर्मा को ये एक फूलों का गुलदस्ता पेश करें। डॉक्टर साहब, thank you, thank you very much.